जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर फिर से एक नया ब्लॉग में। और संगवारी हो, सुबह हो चुके है और कल के मौसम खराब रहिस हे, थोड़ा थोड़ा मतलब सर्दी भी है, है ना। मैं सुबह उठ गए हाँ सो के, बैक कवर ला काबर निकाले हूँ सोचत हूँ, पीछे बैक कैमरा है ना, बैक कवर में ढक जाथे पूरा, अइसे वाला है, ट्रांसपेरेंट है बट ना मतलब क्लियर नहीं आय हे। एती देखो का का गोठ चलत हवय। और अभी हमन एकदम सुबह सुबह, मैं नहीं उठे रहे, ये उठ गे रहिस हे। संगवारी हो, सुबह सुबह ये मन ह दाई अउ परी क्या करी, बोर को चालू कर, कर चालू कर ना। ए की कब गोठिया सीखबे ते ह, कब गोठिया सीखबे? रोज उठ जाथे पहली मोर, पहली मोला आके जगाथे रोज। त कइसे छोट करना मतलब मखना लगता है चो। हो गए। आय, तेमा काबर फेंकत हस? धोवा जाही। आय। ले ले परी, तोर बर ए, तोर बर छोटे वाला मखना। ए, कुंदरू मन ला फेंकत हे भाई। सिलात हस का रे? अरे देख तो कैसे कर दे हे। तो रंड भंड परे हे। ए, पनडुब्बी चिरई है ना, पानी। अब पकड़े रही, मैं नहीं लोवा। रहने दो, में रहने दे। हाँ, इधर आ, पानी छोड़ के इधर आ। एती आ न लाडो। नहीं आवस। ओढ़नी नहीं, का का गोठियाथे, कुछ समझ नहीं आय। ए, ए, ए। हलोड़दार, हलोड़दार। ई। क्या है परी, क्या है वो? बाहर आथे संगवारी हो, सफ्फा कल के हवा तूफान करिस ना रतिया कन के। ता अब आप मन ला दिखाओ का, इतना कन हवा तूफान करिस हवय, अउ हमर घर के चार पांच ठे देखो आमा फरे हवे। हाँ, त एको ठन नहीं पाके संगवारी हो। देखो, ये दे, ऊपर में तीन चार ठे फरे हवे, फेर पाके नहीं है ना, गिरिस भी नहीं है, एक ठत्ता हवा तूफान करिस ते मारे ना। आमा ह, इतना हवा तूफान करे के बाद भी पानी म आमा ह नहीं गिरे। बहुत मतलब चारों तरफ से आत रहिस संगवारी हो, मतलब पानी ह, लेकिन फिर भी से नहीं गिरे हेवे, पता नहीं कैसे। कते ट्यूशन? हाँ, एती आगे है, हाँ। त कल कतना हवा तूफान करिस हे, लेकिन नहीं गिरे हेवे। कैसे करबे? पके नहीं ना, तेकर वजह से पकी ना, पक्को। चल, चल। चल, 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 चल। काला मारत हस ओ? काला मारत हस? काला मारत हस? बेंगचा मन ला? बेंगचा मन ला मारत हस? चल। रूम अंदर चल, रूम अंदर। रख दे, मैं रख दे। सर्दी में ना नाक के हालत बहुत खराब है, एकदम ज्यादा वाला। मौसम चेंज, मतलब तबीयत खराब होना जरूरी है एकदम से। ई, की बे? संगवारी हो, आप मन ह इसने सुबह सुबह घूमथो कि नहीं घूमो, बताओ ना। मैं है ना, कल के बारिश होए के बाद दे अभी धूप करे तो मैं घूमत हूँ। और ये दे, वो घर जाते ना, पेपर वाला आगिस होही, सुबह कन तो आथे पेपर हा। जान बन, घर में भाई मन हे पूछबे। आगिस होही, सुबह टाइम आ जाथे, 6 बजे कन पेपर आ जाथे हमर इहाँ संगवारी हो। ना, ना, जात हन घरे लाडो ल लेके, का बजे हन, गरम पानी पिए ल जात हन। कीचड़ हो गे, हमन ह रेंगत रेंगत एमा जावत हन। उहाँ तो धो। एती आ भाग। छी, गंदी बच्ची। आ, चल जाबो घर। आ, एती आ। एदे बर्तन धोवत रहिसे, फेर धर के फेर लेगत हंव मैं ओ घर। राम राम, राम राम। ए मखना हो यार, ए सड़त रहिस का संगवारी हो, पक गे पूरा। चल छोड़ो, छोड़, छोड़, छोड़ भाई। संगवारी हो, अभी मैं ह रेडी वेडी होके जात हंव कोचिंग, अउ चलो बने रहो ब्लॉग में, शुरुआत करथन नया वीडियो। संगवारी हो, रेंगत रेंगत में जो काम करथे, भूरी मन के घर में जाके खड़ा होना, है ना। संगवारी हो, मैं पहुंच गए एक कोती बा। भूरी, जाके यहाँ चना साग अउ चीला रोटी दहेलत हे। दे पैसा दे जल्दी। कहाँ भूरी नहीं हे? कहाँ गे हे? मैं इसका पान था, चलत नहीं भूरी, काम रिस नहीं आहे। ए होशियार आके यहाँ सब्जी रोटी खावत हवय, बिहन्ना बिहन्ना, बिहन्ना नहीं होय गा, 10:30 संगवारी हो। अउ आज थोड़ा तभो ले टेम्परेचर हर हवय का, खतम हो गए तभो ले। हल्ला नहीं कर सको संगवारी हो, चुप रे। संगवारी हो, मैं ना अभी सेंटर से ऊपर चढ़त हूँ, काबर कि मोला अब जाना है घर, बहुत ज़्यादा ही धूप है, देख सकते हो, है ना। और मैं हाँ वहाँ पर पेड़ के किनारे जाके ना स्कार्फ ला बांधूँ संगवारी, गर्मी लगत है बहुत ज़्यादा ही, है ना। चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। हाँ, अउ अभी लाइट गोल हे आए के बाद भी घर में, है ना। अब मैं हाँ सोचत हवँ कि अभी मैं हाँ रील्स बनाहूँ करके घर आए के बाद। खाना वाना भी खा डाले हूँ संगवारी हो मैं। अब बाहर में ना लइका मन हवय, तो उनकरे लग मैं हा ना बनवाहूँ रील्स। अब मोर चप्पल ला कहाँ कर डाले संगवारी हो, खोजत लाग जाथे। ले बता, अभीचे जस्ट आए हैं ना थोड़ा देर पहली, और अभी चप्पल ला खोज डालत हूँ मैं हा। डाले हैं संगवारी हो, आए त जल्दी जल्दी फटाक से। तो चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू, मिलते हैं थोड़ा देर बाद में, रील्स बनाहूँ अभी, बने रहो व्लॉग में। अरे हो, तीमन लंग बनवाहा रील्स। ए रे भूरी हवे। ए, सुना, ए देख करिया है ना, दुकान में बैठे संगवारी हो, ये भूरी देखा है, वो दिन पैसा दे रहे हैं कहा थे। ए रे, अब ए रे तीन झन महान आत्मा बैठ के, अरे वाओ, मैं लेकिन अभीचे खाना खाए रहे, तब बोले एक ठो खा देखा दे तुहरे नाम। Tasty tasty. आमा ला अब्बड़ खा। दू ठा आमा खा रे। दू ठा आमा खा रे। दांत नहीं कोट रहिस रे। लेकिन खट्टा हे बाल। नहीं लगा? मजा आथे। एक तो खट्टा नहीं लगत, ले बता, कुछ लागथे तुमन रे? मैं एक तो टुकड़ा खाते में मोर टाइम लगत हे।